हे मोर नंदर बोला चोका डोला गो नंदर बोला हे मोर नंदर बोला चोका डोला गो नंदर बोला मुई कथाय पचार कहब खुला ए बाबू कथाय पचार कहब खुला हे मोर नंदर बोला चोका डोला गो नंदर बोला नंदर बोला चोका ढोला गो डोंगर बोला नंदर बोला चोका ढोला गो डोंगर बोला नंदर बोला चोका ढोला गो डोंगर बोला कथाय बाबू गो कहे बकुला कथाय बाबू गो कहे बकुला मेरे नंदर बोला चोका ढोला गो डोंगर बोला बाबू कहे बकुला मेरे नंदर बोला चोका ढोला गो डोंगर बोला कथा गुट पतर जगो कहे बकुला जगत करता नाम पाइल बाबू नाम पाइल सर्वजीव जंतु सृष्टि तकल बाबू सृष्टि जकल नंदर बोला चोका ढोला गो नंदर बोला जहाँ पचारो बाबू गो कहे बोला मेरे नंदर बोला चोका ढोला गो नंदर बोला ये जहाँ पचारो बाबू गो कहे बोला नारी और पुरुष सृष्टि तकल बाबू सृष्टि तकल केते प्रकार पुरुष कहे बाबू नारी और पुरुष सृष्टि तकल बाबू का सृष्टि तकल पुरुष क्यों नारी तो कहे नंदर बोला चोका ढोला गो नंदर बोला देखाई मत गो कहे पिला नंदर बोला चोका ढोला गो नंदर बोला पुराना देखाई मत गो कहे पिला एकदम में देखाता हाथ एकदम में कथा दम में कथा सते कहा तीनों मालूम हो तो पूरा रे मारी आगे मारी चार दम में उठा सते ए हे किरे बाबा की आगे बाबा की 14 बकरा घर थाई की होआ गो मारी वो कोनी गो ए मारी कहे कि आका मामू मते टिके बेसी गरम होछ गरम हे जाउ छे बा ये वर्षा मासे भी तोते गरम हे जाउ छे सते को हां झाल निझरी करी छे मां सते का
बाबू तो कृष्ण बोलिक कहीदे हाँ हेले कृष्ण के आए जानी छो कृष्ण होचन भगवान नहीं क्या कृष्ण को जेन कथा पत्रा ले भी कही दे पारसु हेले सृष्टि तो करिछन सर्व जीव मानिक हेले पुरुष केते प्रकार सृष्टि करिछो आ नारी केते प्रकार नारी सृष्टि करिछो आ केन नारी पाई केन पुरुष योग्य योग्य को बाबू ई कथा टिके कह नाले तुमर घर के जो ई कथा जदी कहबे कृष्ण बोले कि विश्वास सखा ओ तो दुनिया रे चार प्रकार नारी अछन हाँ चार प्रकार पुरुष अछन बस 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 तो केन नारी के केन पुरुष योग्य योग्य जदि से नारी के से पुरुष जदि युक्त नहीं हेबा विवाह जदि नहीं हेबे हां केते दिन गला छाड़ पतर भी हे जाय हई जासी हो जे सखा ओ आग मोर धन कह गो बाबू सुन तो जे कथा कहले क्या हैला आगो क्या हैला गो बाबू आगो क्या हैला कहने जी छीर मणिस काना कहू छ जे को आगो क्या हैला ई कथा कहले काना ई कथा कहले देबो काना आ लागो का बोलू छन सुनो ई कथा कहले देबो का मइले होय काना से से बोले दियो बोल काना ई कथा कहले दही मई देबो का हो मोर दही मुई हलका काना कहले ए पिला जा दही मई तिला गो हे मथुरा हाटे बिकी दुन को पिला और बासी बासी पका लेते चल मथुरा हाटे बिकी देलो दही केनता बिकलो जे छिल पथरा में तुम ए पिला नमटिया दे तो हेला कि जमुन आन सखा आगो राधा माई नमनो बिना होय আর মতে পচারি দেলো গো চারু চন্দ্রমা हां लगवा झंगा जे देखो तर न এ মতে পচারি দেলো গো रात रो চন্দ্রমা टिके रहत गो बाबू केते मलमल उथिले मुई कहमे कह तड़ी के सुनमा हेती खेल लायक तो कहबो जो नाट नहीं पूरा केते रुआ रे कहउतले कहमे बोली এটা জানি ছুকিনি মুই কহুটা শুনব हां মই कहू जे सुनो কহুছে শুন तमे कहूछ কহুছে শুন ठीक अछि এ রাধা মাই চন্দ্রবদনা মোর চন্দ্রবদনা মোর চন্দ্রবদনা এ তুমি যাহা পচারিল কহিবি সিনা মাই গো মোর চন্দ্রবদনা कहली के नहीं कह पौछा के नहीं कह সখা মাইয়ার আমার এটা পশা খেল চালাইছে নাই গা আগো মোর ধন गो बाबू আগো হারিলে বসাবু কুলে জিতিলে মুই বসামি কুলে গো জিতিলে মুই বসামি কুলে बहुत चालाक ए पिला तुम्हें हारी हुरा जी बाबा हमर कुले खा खा बसो नहीं हमें हर बार সখা মুই যদি হারমি মোর মাই মতে কুলে বসাবে हां हां আর মোর মাই হারলে মুই তাহাকো কুলে বসাবে बस এটা কথা ছিড়ি গলা কথা ছিড়ি গলা একাতরে আগো মোর ধন गो बाबू আগো হারিলে বসামি কুলে জিতিলে বসামি কুলে মুই জিতিলে বসামি কুলে হারিলে বসাবু কুলে জিতিলে মুই বসামি কুলে গো জিতিলে মুই বসামি কুলে সখা আমে দুহেলার গেল খেমা আমে দুহেলার গেল খেমা গো মাই চারু চন্দ্রমা গো মাই চারু চন্দ্রমা
तो दुनिया रे 4 प्रकार नारी अछन से नारी माने किए आगो पद्मिनी चित्राणी हस्तिनी शंखिनी गो अरे 4 नारी जो छंती पुणी ई 4टा नारी के 4 प्रकार पुरुष आगो शशक पुरुष मृग जे पुरुष गो और अश्य वृष अटे पुणी पुरुष कनि केनता बोले शशक वृष मृग अश्य शशक वृष मृग अश्व आगा बाबू हां केन स्त्री के केन पुरुष योग्य गो बाबू सखा पद्मिनी चित्राणी हस्तिनी और शंखिनी एटा 4टा नारी शशक मृग अश्य और वृष एटा 4टा पुरुष आगो मर्धन कह गो बाबू आगो केउ पुरुष के और केउ नारी योग्य मोये कहि देमी गनो बिना गो माई चारु चंद्रमा गो माई मो चारु चंद्रमा आज गौरपाली वाले के एंता जगह नहीं देव जना एडे केटी थिबा आगा बाबू जत्ता भी गारे ए गौ नोनी। ना जागरा पाइछो गाना केटीटा हमके खाली प्रॉब्लम ना बाबू हर के भी प्रॉब्लम बाबू का प्रॉब्लम नहीं हेनता तो 25 तारीख रो बीती गला नो सखा। केटी केन कमे आसबा तो केन नारी के केन पुरुष योग्य बस बस आगो मर्धन कह गो बाबू आगो पद्मिनी नारी रा गुण कहि देमी गो सजनी पद्मिनी रानी केनता को सिगो ना आगो सासु ससुर सेवा नीति करे पुणी এটা পদ্মিনী নারী শাশ শ্বশুর সেবা সবুদিন করবে ओए আগো পতি সেবা করু থায়ে মাইগো নীতি নীতি আগো সত্য কথা সবু বেলে কহুছে মাই पद्मिनी नारी सकाल पाइले सास ससुर सेवा करबा किंबा स्वामी सेवा सदा सर्वदा पति सेवा करबा ताके और सकाल पाइले से सब कथा बिना कथा कते बेले भी ये पद्मिनी रानी के केन पुरुष दर इटा पद्मिनी नारी के केन पुरुष दरकार आगो शशक पुरुष माई को और ताहारो जे पाई आगो शशक के पद्मिनी और नारी जे अटोई आगो इटा पद्मिनी नारी के शशक पुरुष से शशक पुरुष सदा सर्वदा सत्य भाषा काटुरे आसुथिला कह गो बाबू माँ बापा जेन कथाटे कहले से केते बेले भी निकले गारे नहीं काटी ताके कहसन शशक पुरुष तार पद्मिनी नारी तापर केन नारी आसी गला केन नारी गो बाबू चित्राणी नारी रा गुण केते मुई कहेमी आगो चित्राणी नारी रा गुण कहुचे गो सुन सखा चित्राणी नारी केनता करसी आगो देह सारा अलंकार करू गो भूषण सदा सर्वदा तार देह के सजाई
এটা চিত্রাণী নারী ওই সখা ও তে যেন অলঙ্কার তে পিন্ধিবা সুন্দর লাগুଥିଲା সে পুরুনা দেবা মা এটা চিত্রাণী নারী ওই সে চিত্রাণী নারীকে কেন পুরুষ দরকার আগো দেবতা সারে মৃগ হইছে জনম আগো চিত্রাণী কু মৃগ পুরুষ অটই প্রমাণ আগো মাই ভগবাবু চিত্রাণী নারীকে মৃগ পুরুষ সে মৃগ পুরুষ সবু বেলে তার ড্রেস চকচাক হয় গো বাবু এটা মোর নানি আইলে জানো বাহ আমার সোনা হলো নানি আইলে সারি দઉં সে নন্নি কে আনমা আশীর্বাদ দে হয় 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 আর কেন লস সখা ও মৃগ পুরুষ হ্যাঁ সে সবু বেলে তার দিকে আহা। তেণু করি চিত্রাণী নারীকে পুরুষ দরকার সতে কাঁপিলা পদ্মিনী চিত্রাণী হ্যাঁ সংখিনী স্ত্রী আসিগলা মুই কেন পুরুষ হয় তুমি বলছে তুই কেন পুরুষ দেখবি হ্যাঁ ইচিন তোটা বারে বেড়া মা সখা আগো আগো ই সংখিনী নারীর গুণ শুণ গো সজনী আগো ছন্দ কারে নীতি দিননে বগনি সখা পদ্মিনী চিত্রাণী সংখিনী সংখিনী সে পরর ছন্দরে সদা সর্বদা রহে চিন্তা করি তিন চারটা মাহাজি ওদেই দেবা হ্যাঁ হেতার কোনিয়া দেখতো হেনতাটা হ্যাঁ হে গুরু বুঝেই কে পেহলে পারতা হয় হয় তার হেতা তো হেনতাটা এটা চালিত বাতা কর চালি থিবা তার ঘরটা বুঝে কথাবার্তা ওই তো সে সদা সর্বদা পরর মাইকনা না হাঁটি হবা হেলে আপন পতকি পরে নিন্দা করুছিবা হ্যাঁ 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 এমন তো নারীকে সংখিনী স্ত্রী বলি কহে হয় গো বাবু আর সে কাহাকে বিয়া হইছে কাহাকে তুই তোরে বেড়া পলসা গুড়া বজারে গদেই দেইতিস আর কেনতা করছ নি জানবার পাঁচটা করিতি কহত মোর কথা দিয়ে কহত আগো মর্ধন হয় গো বাবু আগো অশপুরু সতা কাকু মাই গো দোর কালো আগো অলগা পতি বিভা গেলে অধা দিনে কেনতা হয়েছে জানছ আগো হেব ছাড় পতর কাহাটা সখা অশ্য পুরুষকে এটা সংখিনী স্ত্রী সংখিনী স্ত্রী যোগ जो अलगा যদি পুরুষকে সংখিনী নারী বিয়া হলা হ্যাঁ অল্প দিনে তার ছাড় পতর দইব খাবারটা সলিড তারপরে আসি গলা কি আগো হস্তিনী নারীর গুণ কহি দেউছি হস্তিনী নারী কেনতা করছি আগো বেলগুদা তায়ে মাই গো ফটরে সুছি রাত্র কাম বইলে হস্তিনী নারী পরে বেলুদা খটা শুইছি আর সংসার কে ঘুঙ্গুড়ি মারছি সঙ্গে সঙ্গ এই পিড়া মানকর কথা কারা কই বলো আগো সকা হস্তিনী নারী সে বেলুদা তো ফটেছি আর যদি উঠবা আগো শাশু শ্বশুর রঙ্কর সেবা গো মাই কেভে নাই করে ই বছর পাত হই গো মাই স্বামী নেই ডরে আগা বাবু হ্যাঁ তাহলে যে সবা শাশুড় নাই কোন জানিছো কাহা লাগে
ए बहू काई हला जे सासू ससुर सेवा नहीं करो आज यदि मोबाइल टिके देखुथबे हमर सासू केते कहतिसी केते देखुछ खाली एनी टाइम डुंगु जे बस मां यदि सीरियल टिके बसिना देखुथबे बोले ए हमर ससुर मोता नहीं कहे हमर परा पर के काम लंचू हे हमर घर भसी नहीं गागा हां टीवी देखुचे त तार रंधा के बोल के रंगा छुआ के बोल के सकल बोलू नहीं तो टीवी देखा पड़े अरे ससुर सासू पत्रामी তুই কাহে পজাব তুই তো সন্তান নারী গো সখা आप हस्तिनी হস্তিনী নারী কেনতা করছি সন্তান বহু যে সকাল পুয়া তক বেলুরা তক ফটে শুইছিবা हां যদি উঠবা শাশ শ্বশুর সেবা কেনতা পাই নি পড়ি থাও নাই মানে বলো কি বয়সর উৎপাত থেকে সে স্বামী কে भी नहीं যে স্বামী কে নিডলা से শাশ শ্বশুর সেবার কলা কে দেবে যে স্বামী কে নিডলা से কুকরা ঢোকালু উঠি গর কবার কলা কে দেবে কেতে বেলে আর কলা সখা আগো এমন্ত না রিকে मोर भाई केनारे बोलेगा ए पिला तू बेलुरा त डर करुआर घरे काम नहीं कला वाला केन घटा पिटले हला का करू घत ए राती नै डर साल दे तू इदा सब दिन डर होउथिसी আজি দিনে বলিস না হউছে ডর ই सब दिन डर होउছে কানা কে জানে সখা এন্তা নারী মান के केनता पुरुष दरकार केनता था আগো পুরুষ পুরু সর কথা কহিলেন সরে আগো পরর কথারে সেগি দ্রুত চুনি করে से परर छिदर बादर चालित बात खाटी होते আর দুই ফাইল যদি রাতে পিছিবা গিনি আর আর কি মুসলি ধরবা হাত সুইছে তার আরে দিনে 10 কি 12 বই বাজু মাইকনা রাঁধি ভারি কর দউ কি নি তোর ঘরে পয়সা পতর থউ কি নি আগো মর্ধন কহ গো বাবু আগো হতিনি নারী কে মাই গো পুরুষ যে পুরুষ সখা হস্তিনী নারীকে যদি পুরুষ পুরুষ নি বিবাহ হেবা আর অল্প দিনে তাহাঙ্কর গো জুড়ি হই জীবনাশ বাবা তাঙ্কর জুড়ি অল্প দিনে ভাঙি যাব কাহার হস্তিনী নারী আর পুরুষ পুরুষ ও তুমি নেই কହୁছ যে हटा नाग नाड़ी पड़ी थिबा हंता है আগো জ্যোতিষ কার হেনতা দেখি থিবা সেতি লাগি তার রাশি বদলি ए पिला আর ধরি পলা পুলি কলে গলা হंता তো বেশি হউছ বাবা হাটা বি ছাড়ি দউ ছনে ভাই সখা ধরি পোলাবার কথা নাই কহ যাহার যোগ্য আছে সে ভোগ্য করি পারবা বাধ্য বাধ্য আজকাল সে তোমার পিলা মানে নহলে যাহার কপালে আছে ধরি করে পোলালে বেশি খটি নি পারে যাহার কপালে আছে বিয়া হইতিলে বেশি খটি নি পারে মাই পিলা মানে হंता कर संगाई बस আর তুমি বলে टोकरी खाइ ना दोना फिकी दे सब ऐसी बाड़ी है मोटारे देता ठोटे जाबे सखा আগো হস্তিনী নারী কে মাই গো পুরুষ যে পুরুষ বিবাহ হেলে অল্প দিনে গো হই জীবনাশ বিবাহ হেলে অল্প দিনে গো হই জীবনাশ কথা শুনো মোর সজনী এ সারলা দাস লেখিতে গো শুনো গো কাহানি এ সারলা দাস লেখিতে আর শুনো গো কাহানি